ये जेन एमन करत हें बुलडोजर बाजी, संविधान के शपथ लेथें अउ संविधान के विरुद्ध काम करथें एमन। एमन ला वास्तव में संविधान से कोई लेना देना नहीं है। कौन ला अधिकार है कि सीधा सीधा बुलडोजर चला दिया जाए? अउ काकर मन ऊपर चलत बुलडोजर? काकर घर टूटत हे बुलडोजर से? छत्तीसगढ़िया मन के। अउ जेन सूदखोर, बदमाश, बेईमान, एकर घर बुलडोजर कब चलही? जेन अपराधी हे, जेन सूदखोर हे, आपराधिक कृत्य में लिप्त हे, ऐसे एकर मन के घर कब टूटही? काबर कि वो परदेसिया हे अउ सरकार के संरक्षण हे, तेकर सेती ओकर घर में बुलडोजर नहीं चले। अव्वल बुलडोजर कोनो ला चलाए के संवैधानिक अधिकार नहीं हे। इही मन जज बन गे, इही मन अदालत बन गे हे, इही मन सरी चीज ला कर डरही, तो फिर अदालत ला बंद कर दिया जाए। हाय, हाय, निगम प्रशासन, हाय, हाय, ऑफिस, हाय, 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 हाय। गरीब मन के घर ला खूबसूरत बना करके, ओकर मन के घर जेन कच्चा हे, तेला पक्का बना करके अगर शहर ला खूबसूरत करना चाहत हे, प्रदेश ला खूबसूरत करना चाहत हे, तो जतका गरीब भाई बहिनी छत्तीसगढ़िया मन के घर बने हे, तेकर मन के घर ला सुंदरा के बनावय, ठीक करके बनावय। सरकार के चेत ये कति होना चाहिए। मरीन ड्राइव बनावत हस, मरीन के मतलब समझथस? समुद्र हे, समुद्र के बाजू बाजू जेन रस्ता निकलथे, तेला मरीन ड्राइव कहिथे। पढ़े लिखे हव, अड़हा हव कि गदहा हव? कोनो मेर भी मरीन ड्राइव, हमर तेलीबांधा तरिया ला मरीन ड्राइव करत हे। उहाँ मरीन हे का छत्तीसगढ़ में? समुद्र हे का छत्तीसगढ़ में? समुद्र के तट के जोन रस्ता होथे, तेला मरीन ड्राइव कहिथे। अतेक पढ़े लिखे मन घलो अड़हा गदहा कस काम करही, तो ये सरकार बर मोला कुछ नहीं कहना है। मोला तो प्रौढ़ शिक्षा में एडमिशन दिलाना चाहिए, एकर मन के शिक्षा ला फिर ठीक करना चाहिए। पढ़े लिखे विधायक, पढ़े लिखे मंत्री, पढ़े लिखे, अब को जनी मुख्यमंत्री कतका पढ़े लिखे, मैं तो नहीं जानंव। का ये मोला प्रौढ़ शिक्षा में बैठारे के जरूरत है? मरीन ड्राइव काला कहिथे, एला समझाए के जरूरत है? मरीन ड्राइव के बड़े बड़े नाम, अंग्रेजी के नाम लिख करके आम छत्तीसगढ़िया मन ला भरमाए के जेन बार बार सरलग कोशिश होवत हे, तेकर माकूल जवाब छत्तीसगढ़िया क्रांति सेना दिही। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थन से जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर बर बड़े आंदोलन करही। अउ सरकार के जेन बेलगाम हे सरकार ह, मनमानी करत सरकार ह, ओमा लगाम डारे के काम करही। अउ लोकतंत्र में संवैधानिक रूप से जनता ह मालिक होथे, लेकिन एमन अपन आप ला मालिक, रसूखदार अउ गुंडई करत हे, दादागिरी करके हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के घर ला उजाड़े के काम करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना बिल्कुल भी बर्दाश्त नहीं करय अउ अपन तेवर में आकर के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के मदद करे बर हमेशा खड़े होही।